ए चैनल पर राउर स्वागत बा। ई श्रृंखला छात्र, नौकरी की तलाश करे वाला, कॉर्पोरेट प्रोफेशनल, उद्यमी, बिजनेसमैन आ परिवार के सदस्यन के आधुनिक जीवन के संघर्ष से निपटे में मदद करे खातिर बनावल गयल बा। दिन में 3 मिनट से भी कम समय में हमनी के भगवत गीता से 108 गो गुप्त बुद्धि के उजागर करब जा ओकरा के डर, असफलता, अवसाद, क्रोध, कुंठा, आलस्यक, भा, नशा जैसन चुनौती पर लागू करब जा, जवना से रौरा ताकत, आत्मविश्वास, सफलता आ शांति हासिल करे में मदद मिली। आज ही अपन रूपांतरण शुरू करिए। आज दूसरा भाग में हमनी की सफलता के मुख्य बाधा पर चर्चा करब जा, अति आत्मविश्वास, अहंकार। गीता के पहला कहानी में इनकर उत्पत्ति के साफ साफ देखावल गयल बा। एगो महान युद्ध से पहले राजा दुर्योधन अपना सेना के निरीक्षण करेले। वो अपना ताकतवर सेना के घमंड करेला, आसान जीत के भरोसा करेला। ई पहला भ्रम हवे सत्ता के भ्रम, ई विश्वास की खाली संसाधन, स्थिति व ज्ञान सफलता के गारंटी देला। फिर वो अपना विरोधी पांडव के देखत बारन आ खाली दुश्मन के देखत बारन। उनकर अहंकार ओकरा के उ देखे से रोकत बा जवन अर्जुन देख ले रहले, उनकर प्रिय गुरु, ज्ञानी, मार्गदर्शक आ रिश्तेदार। ये दूसरा अधिका खतरनाक भ्रम आत्म महत्व के भ्रम, जब हमनी के दूसरा में मानवता के न देख पावे नीजा। अहंकार से पैदा भइल अति आत्मविश्वास मन पर बादल छा जाला। ऐसे सहयोगी लोग पराया हो जाला आ जानलेवा गलती हो जाला। इतिहास सिखावेला कि असली सफलता घमंड पर ना, साफ दृष्टि आ विनम्रता पर टिकल होला। ई कवनो नेता खातिर बहुते जरूरी बात, चाहे वो कारोबार में होके, परिवार में होके, भा राजनीति में। अहंकार से आंधर भइल आदमी के पतन से ओकर पूरा टीम, कंपनी भा परिवार के पतन हो जाला। त अपना से पूछी कि जब रौरा अपना क्षमता पर भरोसा होला त का रौरा दुर्योधन जैसे आंधर हो जाने? का रौरा दूसरा में व्यापक परिप्रेक्ष्य मानवता देखत बानी? सच्चा सत्ता के रास्ता यही है। अगर रौरा ई पाठ उपयोगी लागल त अगला पाठ के बारे में अपडेट पावे खातिर लाइक, सब्सक्राइब आ घंटी बजाए। याद रखें।